हेलो। का हो? का हो आय फोनवा कनी त काट देनिया फोनवा का फोनवा कटनी है ताव में जना कटनी है नु न ताव में रखी फोन ताव में ना कटनी है बात समझेलू ना माई आगे रहनु। ते रौरे खातिर नु दिन धरा के आइल बनी मिले खातिर आय अरे वो तनिको बुझात नहीं खे। आइल बड़ू तो आइम टेंशन मत लो आवत तनी अभी चुप तनी कुछ रही काम थाम में अरे हम बानी। का ना खाली तनी से कह देनी कि हम ना आई तो रउआ मतलब थी हुए फोन रख देनी है आय इतना हिम्मत तो का करी ऐसने बातें करेलू तू। ऐसी बातें करेला खाली कहनी है कि हम सुना मिले ना सकीला फोन फोन काटा तनी तड़ाक से ना। फोन ना काटी। अब तू दूसरा के धन हो गिल बड़ू नु कहनी ओघरी के बियाह कर लहो त ना हमार माई बाबू के इज्जत चल जाई त जा। ए जी आज रउए बताई इहे गांव में हमरो घर बा राउरो घर बा अब बियाह कर लेती तो इज्जत ना जाई जी तो इज्जत गांव जा के ना। गांव के बात रख जा गांवे जोरे रह और का। एगो बात कही भले मांग में सिंदूर बाबा की हाट पर राउरे नाम बाटे कुछू समझनी नहीं है। खे कुछू नहीं खे अब तू भतार वाली हो गिल बड़ू। जा अपन भतारे भी रह। त नानू मिले आइम ना आइम। नहीं ना आज हम जोहर खा के सूत जाई ठीक बा। जहर खा के सूत जाए इहे तो नटंकिया तार जान लेवेला हमार आदत तार ना गइल अभी तले जहर खा लेम हई क लेम हऊ क लेम। काहे जाई जी रउआ पर हक बा पहिलका पति रउआ हमार है भले उनका से शादी कर लेता बुझाता ऐसे जैसे कि हमरे से बियाहे कइले बाड़ू। तो रउआ हमसे बियाह नहीं कइले ना नहीं कइले। ज्यादा बोला उड़ा दे उड़ा दे हम धैले बाड़ू गोली उड़ा देबू। उड़ा दे बड़का हम बम बटे। तो बम बाबू बम से हम ना डराइला। चली ना चली आई लव यू बोले ना बोलम। कुछ को तो नहीं अब पूजा रही ये आवा ना सोना ना एक दिन धरवा ना पापा से मम्मी से कह के दिन धरवानी जल है अरे ना खीस बड़ा था हमारा रोगा पा किसका बरता? तो आई लव यू बोले आई लव यू। आई लव यू बोले हेलो याद कर जहिया कुंवार रहलू पियवा से पहले हमार रहलू अब पियवा के हो गिल बाड़ू। कैसे का पिया बुची जी तब नहीं के के ए बुची बोलता जी हो? फिर की पाहुन रही का ना भोजे काहे फोन आवा रउआ काट देनी मैंने हम वहां से ना बतिया सकीना हमरा दुश्मनी हुआ के साथ होता नी बतेगो बात कहाँ का भइल बा काहे वहां पे 12 बजल बा रउआ कहीं कि ना कोही बुची जी रउआ हमर का कहला कि ननद ना बहिन हई हाँ तो वही से तो हर बात रहुआ के बताइला हम बोली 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 बोलिए नहीं भौजी जाने तो लो हाँ। अभी जानत कहाँ बनी रउआ बताए तब ना जाना अनिसा अनिसा जन हमार पहिल का लभार बाबा न बॉयफ्रेंड का भइल कुछ कर सका बोलावा त मिले खाते का कहता बुलावे रउआ से चले ना हाँ पागल हो गइल बनी मैंने अब शादी बियाह भइल रउआ सुधर जाई कि जिंदगी भर उन्हें ले मिलत रह ए बाबे जान करो देखो कतना प्यार में पहले नहीं उनका से भले ताहा लोग इज्जत से और रिश्ता देख के हम दूसरा से बियाह कर लेने का आज उनका खातिर उतने प्यार बाटे जितना पहले रहे ना रउआ साल ओढ़ले बानी ना स्वेटर ओढ़ले बानी ऐसा ही जाए मिले खातिर घर ही बोला ली इतना ठंडी का मौसम बाटे घर से बाहर ही निकले के मन करता जी हाँ घरे तो ना बोला सब लेके हम भैया को बहू आ जाइए एगो काम करो ना भैया बोल के खेत में छे के देखो शादी बियाह हो गइल बा हम तो ये कह सुधर जाए ना रउआ तो ठीक रही इतनी गांव टोला जानी तो का कोई थुकबे ना करी हैं भौजी कैसे हम सुधर जाइयो तो आवे कहो ना हां कहल हम बियाह ना हो कहाँ बा ओइ से बोलेला हम तो चली तब चलबो करे कुवारवा के आलवा लगा हमने की कहाँ जाता नहीं जा का करता नहीं जा गांव टोला एकदम हमनी के दौड़े दौड़े हमनी के पीछे न पड़ल रहता अभी हमनी के प्यार कोई से देख नहीं खींचत समझनी कि ना समझनी ठीक बा चल एगो बात कहनी भौजी एदा गर्लफ्रेंड बा फोन के लेके ना गंगा वाला ना बतिया छोड़ दे छोड़ दे भैया के चलते हाँ अपन की मन के आनी तो छोट मोट कई खटिया के मर्द मेरा दुख खटिया होके कैसे बढ़िया कि तू अपना घरे हम अपना घरे न देख बेटा आजकल के वो फ्रेंड कोई का साथ देता ना सहो है अपना काम बनता तो भाड़ में जाए जनता ए दीदी ऐसा बात नहीं के बॉयफ्रेंड नो बहुत बॉयफ्रेंड ना पति मन ले बन मन इसके तो हाउ का चार डली हाँ और छोड़ी ना वो तो प्राइवेट बना ही सरकारी रही है ना हमेशा करा के रहू ना ससुरा जाके बहुते बिगड़ गोइल बानी चली सुनी ना चली मिलबै बे करी रहुआ के एक बार कोई देखी ना आ देखबो करी तो चली हम बानी ना हाँ भौजाई बेटा टेंशन का चीज आधा घंटा से खड़ा करैले बड़ी अभी तले अइली ना।
क्या कहूँ ऐसे ऐसे आई तो पूछी कि इधर क्या करा करा पता नहीं कब आई हम बुझाते नहीं छे यही चलते हम मिले उले के फेरा बना रहे साला ठंडो लागत है ऐसा भगवानो जी अते कैले बड़न देह कापे लागत है ठंडा से नहीं कब आई लागत है कि आ गई क्या हो मैडम बैठी क्या बैठो बैठो रुको बैठो बैठो क्या हो बताओ आधा घंटा से ठंडा में ठंडा लगता तू आओ तो रुआ के बताओ तो अरे तो जान तो नहीं वो भौजी के मन नहीं तो लेके आइल भौजी की भौजी आइल बड़ी का वो जो रोडवा पर खड़ गई ना भौजी अच्छा वो भौजी खड़ा बड़ी तो कहियो ना हो ना जान तो नहीं वो गाना याद आता कौन जाने जानू हो जाड़ा में हाय हाय जानू हो जाड़ा में जॉनी हमर दिल दुखावा साल ओढ़ के मिले आओ अच्छा मौगा लेके बतियावे लगेला बियाह होल बता गजब का नु आ हाय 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 मोटाइयो गइल बड़ू चिकनाइयो गइल बड़ू हाय गाल एकदम रसगुल्ला लेखा खूब तार बतार तारे के मानत ना हो अरे जाना तनी का बात बानू हम्म अरे कैसन मिल गइल बा हम्म कि सही में यार वो हमरा के का देखे की हम्म, होय खाला हो खाला रोज 4 गो स्पंज खियावेला ना हमरा के बा सुबह उठते ढेरे उठते ब्रश खियावता ना करीला हो एकदम हम साला दिने पे दिन पतरा देते हैं सोच तुम्हारे सोच याद के में सोच सोच के अच्छा जाए दे कोई बात ना भोले सारा खियावता मैं धन तो रे पास ना हाय बाटे बाबा, ना बड़ा चिकन लगता है बड़ी हाथ रो रन खर लागता दुख लगता तारा लेखा यहाँ तो चिकन थोड़ी ना बा। चुप रही ना पान लेखा बात है अच्छा ई बताई वो हम्म, कहे भाव खाइला हमरा सामने तो का करी जा चल गइलू बियाह के भइल बुझाते कि बतार वाली हो गइल बाड़ू अरे तो बियाह भइल बा त हम फतार वाली ना होखम आ राउर बियाह होई त का अपन हम्म, मेहरारू के सामने तो मिलम जा सुतो करे जोरे त सुतम ना सुतो ना पहले तो एक पोली पर फोन करी तो हाँ आ रही हूँ रुक जाइए या टूप दे आ जाता रहो अब तो बुझाता कि रिगिर करे के पड़ा था 2 महीना से रिक्वेस्ट करत करत आ उ जाइए त कैसे कैसे सुदी ना मिलत रे पापा जी से दिन धरवैनी है तो ऐनी है समझनी रवा समझिला ना चुप रहे बुझाता कि ऐन मत करी समझनी नु अच्छा ई बताई सुगर लागा तनी अरे बहुत सुंदर लगता है सांचो एकदम लाल लिपस्टिक मार के है झुमका राउर उमका एकदम ओठवा छुअल छुती ना माने कुंवारे से कुंवारो में ऐसे करतो ई का एकरा में का बा का बा ई आदत है हमार क्यूटनेस तार देखिला है ये सब करत रह नु त बियाह होइनु त मेहरारू को असै करी छनु तब का हम्म, तू तो तूने तो नहीं नहीं लगी है तो चुमा दे लो एगो रोगो दी खुश बाड़ू ना हाँ तू अच्छा तो बियाह करके खुश बाड़ू हम्म, हमार जिंदगी तो कांचे कुआरे ऐसे ही रह जी तारा याद में जीवन भर के हो भाभी फोन करो तरे भाभी फोन करत तड़ी उठाओ हाँ भाभी आवा तने हाँ हो गई हाँ ये चाहता नहीं सुन जा तरू हाँ, ठीक बजा बा आज फिर मिले आई ठीक बा आपकी देखो तन घर में बुला ले ठीक बा ना ठीक बा आई लव यू आई लव यू कबे से बिटिया के खोजा तानी लेकिन अब ले इनका आते पते नहीं करा फिर बड़े चलियो जे अभी हमर दिमाग खराब होते जनतो नहीं कियो सन तिसन ना सॉरी भाभी जानतर भाभी कब ललो छोड़ते ना रहन भाभी कहता नु और वाला तो खखुआइले गइल रही ना इनी ओकरा दुश्मनी हो गइल बा लड़ाई करता झगड़ा करता आ मिलनी हते एकदम छोड़े के मनो ना करत रहल वो खिसियाइल रहन उतना ढेर दिन पर मिला था इनो यही से खिसियाइल रहन अपन कहनी है कि जल्दी आए बताई तो मेहरा रो खड़ा होके मुंह ताकत रही सही काहे रोडा पर खड़ा बिटिया भाभी रखे सब देख लेला सा ओ छिनारी देखला से त का करी कुछ करी त मार कर लोला कुछ देव सही हमार मन हमार शरीर हम कुछ हो करी वो के ये बोले वाली हम तो निकलने आनो तो चली आई बताई बतियोते चली ई बताई रहुआ कि का कहत रह रहुआ भौजी आवे ना देत रहे अरे जसवा बनो देखत रहे तो हम का करी तो हम कह देनी है कि तू देख के का करबू अब मुस्की मत मारी लेकिन कुछ कही ये बार रहुआ के मान कोई कि उनका के कतना जानो तो चाहे नहीं जानतर भौजी वो गाना सुना देनी है कौन गाना जानू हो जाड़ा में जानू हो जाड़ा में जानी हमर दिल दुखावा साल ओढ़ के मिले आवा यही ले कार रहुआ सालोल के तैयारी में गोइल रही हम लोग की है ना हाँ
यही से तो कोई नहीं खुश आई बताई बुची जी हई काम करत हनी आय आर और मरद जान से तो फिर का करब ना घर के होखम ना घाट के होखम कुकुरन के हाल हो जाई रहो समझ नहीं कि ना देखी सारा ठीक बा हम रउआ के अपन समझी ना हमेशा शुरू से रउआ के मिलवइले बानी जुलवइले बानी बात विचार करवइले बानी देखी हमरा के बीच में मत फसाई ना कि जानत नहीं और भैया कैसन हई अच्छा चलिए आज लास्ट रह आ जान तनी अपना खुश भइला नु कता नु कि काल ना एथी पैसा हम भेज देम एगो फोन एगो नया ले ली बनिया तने आईफल दिवा देना त कहता ठीक ले ली अरे और मर्दा पूछिए कि फोनवा कहाँ से आइल था त तू कौन दिन रात खेती काम है कह भौजी देली हमरा के शादी कि भौजी उतना रुपया पैसा कहाँ ले लेके आवत नहीं हर से कह दे हम ए में कौन बात बाटे लेकिन वो ना सुन, भौजी लेकिन बुच्ची जी रहुआ यार तो ठीक नहीं कि अब तो सुधार लें यही कुल बात विचार है अब ना बन करी एकदम कप कपी हमरा धो लेलक इतना ना हवा चलत झाड़ का बार देलक कि लागल है भौजी की चक्कर लागत रहे भौजी हां तो रहुआ गोल रही रजाई फिरी तरवा के झाड़ लागी बात तो सही भाई कुछ भी कहो हम भगवानो जी से कहिला नो हे अम्बा जी हे विष्णु जी हे राधे जी सबके ऐसने भौजाई में रहुआ तना खो गई नी उनका में कि माचिस देहल रहुआ भूला जाता सबके ऐसा रहे जैसन भौजाई मिले जन्नी आई मोबाइलवा ले ले हम मोबाइलवा किनम त ठीक काल काल भले हम खाली रहब और भैया चल जाइब और माई के हैं आ सुनी ना हां ए रातला भारवा हमर मोबाइलवा पे फोन कइ देबे उनतिया के बेटा काहे कहले रहला काट दिया फोन हम फोन करने त कहता का हो फोन काहे काटत रु त कहे काहे काम बा त कहता हमर कलेजा के दना कने के तार कलेजा फेफड़ी मर गइली ऐसे ही बोल देनिया आ रख मतिया फोन काट देनिया तो गाला कहीं का 2000 रुपया मांगी तो कहता कि पैसे नहीं खे तब तो ऐसा लभर से ना बतियल जाला माल पानी वाला सी त माल पानी वाला वैसे त घिचत घिचत दुबारा आ देले बानी ओ तो सुखा के लकड़ी हो गेल बेचारा में घर में रसे मलाई नहीं के पूरा चूस गले बानी ई तो बात सही कहनिया दीदी जी आ सॉरी भौजी अरे ओ जे कहत को दीदी जी मुंह में से निकल जाता भौजी कौनो बात नहीं रे रवा कुछ कहब हमरा के त गाड़ियो देबू हो रवा बात के बर्दाश्त करब हमरा के का दे तनी फोन करिया तो फिर हम ही पटा ले पटाली आउ त ठीके बा का उनका में कुछ घी मली दबा के उनका के पटा के करब अरे ई त कहिए कि का बनाई ये बड़ा रवा मन पसंद ए बा मटन बने रवा हाथ खोले ढेर दिन हो गेल हां त हम बनावे जातनी मटन जतन बजरिया पर से ले ले आए बुला ली का उनका से मंगवा ली का मंगाई एक बिल्कुल पूछे वाला बात बा अरे की अबे मंगा ले तने हेलो हेलो हाँ जी सुनी ना का जी कहनी नु कि 2 किलो मटन ले ले आई तो आ खा 2 पीस रौरो खा ले हम कहाँ लेके मटन आए बनाई दूगो छेना ले ले जी पाहुन ठीक है कहाँ लेके आए कहाँ लेके हमर गेटवा तो राजी है घरवा तर ठीक बता गेटवे पर खड़ा रहिए देखिए कोनो देखे ना देख के का करे सब भौजाई ठीक बाड़ी नु बस तो क्या हमार किया तो फिर डरना गांव वाला क्या? देख के का कहियो सन हो प्यार किया तो डरना क्या ठीक बा ठीक नु? बा तो गेट पे रहियो ठीक बा हम 1 घंटा में आवत नहीं हाँ। लेके 2 प्लेट चाउमीन ले ले आ 2 प्लेट चाउमीन 4 गो स्पंज हाँ आ हमरा के ले ली लॉलीपॉप लॉलीपॉप खाए के आदत अभी तो लेना छूटल था अरे ना कुआरे से खैला अच्छा ठीक बा तो ले ले हम ठीक बा चिलगम ले लियो चिलगम सेंटर फ्रेश उगा करबू चिबाई पागल आदमी चिकन मटन खा लेला नु तो चिबाइला सुगंध आवेला अच्छा ठीक बा ले ले हम ठीक रखी जानतनी भाभी ए बुची जी खाली कहिला ऑर्डर दम फरमाइश करम अब जल्दी आ जाला धुआला तो कोनी के प्याज वाज काट के रेडी करतनी आ मसाला वसाला पीस के ना जाई तले हम तनी आवत तनी ताप के तनी ठंडा हाय रे माई आज तो मन दम गदगदा आ गई बट मन तो कोइला से कि नाई बाकी बाकी हो जाए के साथे गोरी वो तो डर देखाई के नु बाटे बाकी हे भगवान जी हमार भौजाई कितना नेक बाड़ी होई जे के भौजाई बाड़ी से छिना घर से बहरे निकाल दे तरी लोग सास सब चला जाए तो कोनो बात ना माई उमर में तो भौजाई सपोर्ट करे खातिर बिया न